जय जोहार, नमस्कार। मोर यूट्यूब चैनल सीजी के लक्ष्मी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो अभी मैं पहुँच चुके हूँ बिलासपुर के 36 मॉल में, जहाँ हवय हमर छत्तीसगढ़ के जाने माने फेमस यूट्यूबर कॉमेडी किंग आनंद मानिकपुरी सर। तो थोड़ा से बात करथन सर से। सबसे पहले जम्मो दर्शक मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो सर, आप मन छोटे पर्दा से बड़े पर्दा में आए हो, तो बहुत ही सौभाग्यशाली के बात होथे, लेकिन साथ ही साथ बहुत ही चुनौतीपूर्ण संघर्ष भी होथे। तो आप मन कुछ कहना चाहते हो एकर बारे में? चुनौती के बिना तो सफलता मिले नहीं, और ये चुनौती तो खैर बहुत बड़े रहिस हे, चूँकि हमन यूट्यूबर रहेन, पिक्चर बनाना चाहत रहेन, फंड नहीं रहिस हे, आर्टिस्ट नहीं रहिस हे, लेकिन हौसला रहिस हे। हौसला से, जुनून से सब इकट्ठा करत गए। अउ आज देखा, वो हौसला, वो जुनून से, वो मेहनत से आज पिक्चर हमर बन के तैयार है। तो हौसला सबसे बड़ी चीज़ है। कितना दिन लगे सर आप मन ला शूटिंग के दौरान? शूटिंग ह लगभग 10 महीना लगे हे। ओकर कारण ये रहिस हे कि बहुत सारा दिक्कत आवत रहिस हे, जो अनएक्सपेक्टेड दिक्कत आवत रहिस हे, वो वजह से शेड्यूल हमन के बढ़ जावय। लेकिन ये है कि अच्छा से वर्क करेन, भले रीटेक लेन 30 बार, 40 बार, लेकिन अच्छा वर्क करेन। तो आप मन के का कहना है सर ये फिल्म के बारे में? और ये कहना है संगवारी हो, एकदम अलग टॉपिक में बने हवय, एकदम अलग कहानी हवय, रहस्य और रोमांच से भरे हुए पूरा कहानी है। आप मन थिएटर में देखा तो बहुत मजा आने वाला है आप मन ला। तो संगवारी हो, मोला बहुत ही ज़्यादा खुशी होइस हे, जेला मैं यूट्यूब के माध्यम से देखत रहेंव। आज फेस टू फेस बात करेंव तो मोला बहुत ही ज़्यादा खुशी होइस हे। बहुत बहुत धन्यवाद सर आप ला, जो हमला टाइम दे हो। तो हमारे चैनल के बारे में लक्ष्मी के सीजी ब्लॉग। संगवारी हो, लक्ष्मी के सीजी ब्लॉग्स चैनल सपोर्ट करिहा, काबर कि अगर छत्तीसगढ़िया कंटेंट क्रिएटर ला आप मन सपोर्ट नहीं करिहा तो कौन करी? तो छत्तीसगढ़िया कंटेंट क्रिएटर ला सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब करो और वीडियो लाइक जरूर करे करो। धन्यवाद। आनंद भाई, एक फोटो।